عزاداری عزادارن مذہب حقا علماء حقا اساں جے عبادت گاہن ۽ اساں جے ملک جے حفظ و امان واسطے گڏجي سگھو. خاندان مصطفیٰ کے لا کے صلوات سمجھی بلند آواز سے ہیڑی عبادت میں وہی جے صلوات پڑھی نہ سگن انہن جے صحت و سلامتی واسطے تکبیر نعرہ تکبیر نعرہ رسالت نعرہ رسالت نعرہ حیدری حسینیت حسینیت یزیدیت یزیدیت جے جے کلمے گو مسلمان جو عقیدو آ اساں جے ہر عمل کے خدا بھی ڈسے تو رسول بھی ڈسے تو سچ بدائے مسلمان ہو جن جے زبانن تو جن کچرن میں حسینیت زندہ باد یزیدیت مرد آباد انہن کے محمد دعا کندو ہوئے ڈے ناراض تھیندو وری چو حسینیت حسینیت یزیدیت یزیدیت پڑھو صلوات خاندان مصطفیٰ اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم الصلوات الحمدللہ رب العالمین الصلاۃ والسلام علی النبی سید الامام الاشرف الافضل الانبیاء والمرسلین خیر المبشرین والمنذرین شفیع المذنبین جد الحسن والحسین اخل امیر المومنین بالسیدۃ النساء العالمین مولانا و مولا الثقلین ابی القاسم محمد وعلی آلہ الطیبین الطاہرین الصابرین الشاکرین المعصومین المظلومین الذین عذاب اللہ عنہم الرجس اہل البیت وطہرہم تطہیرا. اما بعد فقد قال اللہ تبارک و تعالی فی ماں ہر مجلسی ابتدا انہن جملن سا کندو آیا تا خوش نصیب وہ انسان وڈے مقدر وارو وہ انسان جنکھے نے گمراہی جے دور میں مفت میں پاکن جو ذکر نصیب. خوش نصیبہ وہ شہر وہ گلی وہ گھر وہ سن وہ اوتاد وہ مقام جتھے عباس جا علم ای مدینے جے سیدن جو نشانی. خوش نصیب توئی گھڑیوں
कंहिंजो किथे गुज़रन कंहिंजो किथे थी गुज़रन। मां त सफ़र कंदे 9 मुहर्रम ते बि ॾिठुमि त दुनिया जा जवान मौलविन जा पुट रांदियुनि खेॾंदे फिल्मुनि ऐं होटलनि ते वेठे ॾिठा, लेकिन हिन गैरतमंद क़ौम जा बच्चा पढ़ियल तोड़े अणपढ़ियल, नंढा तोड़े जवान, पुट तोड़े न्यायूं ॻोल्हींदा पिया वतन काथे आहे उन मोहम्मद जे बच्चन जो ज़िक्र जंहिंते कलमो पियो। ये फज़ीलत ये अमल जिसते किस्मत ऐं मुक़द्दर में न आहे न मिलंदो आहे। जाॻिया वेठा आहियो न, दुनिया त विरहाए ॾिनो आहे ते शीयनि जी मजलिस आहे, लेकिन पहिरियों पंहिंजे अकुल ऐं ज़मीर खां पुछंदो कर मल्हाइनि शिया था कराइनि शिया था, ख़र्च शीयनि जो आहे। पंहिंजे गैरत खां पुछ त ज़िक्र कंहिंजे पुट जो आहे। सभई अॻियां पोयां सिंधी ॼाणो था न सभई, हा कयो या न कयो पर चुप करे न वेहिजो। अल्लाह जा असां ते एहसान आहे, ये अल्लाह जा असां ते एहसान आहे, ये करीम जा असां ते कुर्ब आहे त मलकनि अणपढ़ियलनि जंहिंखे ताना ॾींदो आहे मीणा ॾींदो आहे उन्हनि सम्झी वरितो आहे त हे कहिड़ो हुसैन आहे, हे कंहिंजो ज़िक्र आहे जंहिंजे ज़िक्र खां नबी सिकंदा हुया। मलकनि सुञाणे वरितो त मोहम्मद जे मूंढनि जो सवार आहे ऐं तूं ऑफिसर थी, तूं मौलवी थी, तूं मदरसा खोले, पोइ बि न सुञातई त नौकर कहिड़ा आहिनि त सरदार कहिड़ा आहिनि। पोइ तुंहिंजे तालीम जो कहिड़ो फ़ाइदो आहे, तुंहिंजे इल्म जो कहिड़ो फ़ाइदो आहे, तुंहिंजे सुठा कपिड़ा पाए ज़मीन ते घुमण जो कहिड़ो फ़ाइदो आहे। हे उन्हनि जो ज़िक्र आहे जंहिंजे लाइ अल्लाह ज़मीन ख़ल्क़ कई आहे, हे उन्हनि जो ज़िक्र आहे जंहिंजे सदके में अल्लाह सिज खे रोशनी ॾिनी आहे, हे उन्हनि जो ज़िक्र आहे जंहिंजे सदके में अल्लाह चंड खे चमकायो आहे। सभिनी मुस्लमाननि वटि हदीस आहे लौलाक लमा ख़लक़तुल अफ़लाक, ओ बतूल जा बाबा हसनैन जा नाना, अली जा भाउ, अबू तालिब जे प्यार जा पालियल, जे तोखे पैदा न कया हा त काइनात बनाया ई न। नाना मूंखे ॾुख थो थिए तव्हांजो मूड न आहे मजलिस में। हाणे जेको बेअकल आबाद शाद रहो। मां तव्हांजे नसीब जी ॻाल्हि शुरू कई